ओहो। सुणै है के? के बात है? हांसै कोनी? बस लेट गई थी, आंख लाग गई। अच्छा। मेरी बूझ है। हाँ। तू अपणी बता, तड़कै लिकड़ के गया था, अर ईब आके नै बड़्या सै। अरे वो मेरे बताणी याद ना, वो साजू कोनी के? साजू? परले पांडे में साजू कोनी नंबरदार? हाँ। उसके पोता हो रहा था, रात का 10 होटल था, अर मन्नै मिल गया रघबीर। न्यू बोल्या, उड़ै कोन चाल्लो? अर माँ मेरे तै याद देना रही, मैं तो घर में ना बता के आया। बोल्या, के बताणा घर में, चल ना। मैं और वो चले गए उड़ै लाडू खाण नै। अर पूरी सब्जी देखिए, पेट भी झाकरे बरगा हो गया मेरा। ठीक है स्याणा, बात तो तन्नै ठीक कही है। फिर म्हारा वो टेम कद ल्यावैगा भगवान, जो हम भी अपणे घर में जसोटण करां अर मेरे घर में भी खुशी आवै। स्याणी, किसी बात करण लाग री है? यो अपणे हाथ में थोड़ी है, यो तो भगवान सै, वो ही करेगा किसे दिन खुशी। स्याणा, इसी म्हारे तै कुण सी गलती हो रही सै, जो यो भगवान म्हारी कमी पूरी ना करता? स्याणी, भगवान नै सबकी टेम घड़ी लिख राखी सै। जी तो मेरा भी घणा ए जळै सै, बाळकां नै पकड़ पकड़ के, लोग बाळकां नै स्कूल में छोड़ के आवैं सैं। मेरा भी जी करै है, मेरा पोता पोती हो तो मैं भी छोड़ के आऊँ नुहा धुआ के सवेरे। कोई बात नहीं, न्यू कहै है, 12 साल में कुरड़ी की पावड़ेगी। म्हारे छोरे नै तो 3 साल होए ब्याह नै, कदे न कदे परमात्मा जरूर सुणेगा अपणी। सुणै तो गा, फिर हम मर ल्यांगे जब सुणेगा। दिन तो म्हारे ही पोता या पोती खिलावण के, फिर हम मर जांगे, फिर कुण खिलावेगा? स्याणी, उसकी लीला नै कोई समझ पाया सै के, न्यू बता दे। उसनै जो मंजूर है ना, वो ही होगा। अपणे कहे तै किम्मे जोर कोन चाल्लै। अर मायूस नहीं होया करते, उम्मीद राखो, उम्मीद पै दुनिया कायम सै, अर भगवान पै भरोसा राख। स्याणा, ईश्वर तै हाथ जोड़ूं सूं, हे लीला, आंधी आई है तो मींह भी आओ, मेरे भी घर में मेरी बहू आई सै तो नौवां महीना जरूर खिला दे, के ना तो गोदी में बाळक। मेरे भगवान, मेरी बहू की झोली भर दे, मैं भी खुशी देखणा चाहूँ सूं। नुहा दूँ और बाहर बांध दूँ, गर्मी हो रही है। आगी माँ? हाँ। क्यों हो गया? तू नहा धो के नै चीकणी चोपड़ी हो के नै बैठ जावै। तन्नै 3 साल हो गए दुनिया के घर में जसोटण हो है, वो दिन म्हारा कद ल्यावेगी? तो जो मेरा पोता होवे, पोता या पोती, कुछ भी दे ना, मैं तेरा बांझ का करूंगी के? किसी बात करण लाग रही हो माँ, या के कौन ताळां की ताळी है जो काढ के दे दूंगी थमनै मैं? जिस दिन तै तू म्हारे घर में बड़ी है ना, इसी निरभाग बड़ी है। म्हारे घर में उस दिन तै ओळे लागते आण लाग रहे सैं। देख, डॉक्टरां कै मन्नै चेक करवा ली, स्याण्यां कै मन्नै हंडा ली, और के मन्नै तो सवामणी मन्नै लगा ली, और कद तू भूंड जाम के देगी मन्नै? तो माँ, या के मेरे हाथ में है के? थम तो इसी बात करण लाग रहे हो, जणू तो मैं हथेली में ले रही हूँ थमनै, अर झोली में घाल दूंगी थमनै। मेरे तो चेकअप करवा लिए, थारे बेटे के भी तो करवा लियो। मेरे बेटे नै बदनाम करेगी तू? खबरदार सै, जो मेरे बेटा के बारे में तन्नै एक भी जबान काढ दी तो ना, जीभ नै काढ दूंगी। माँ! बता दी मन्नै। इसमें माँ मैं क्या कर सकूं हूँ? या तो भगवान का हाथ में है, वो जब देवैगा, जब देवैगा। बात सुण ले, मैं मेरा छोरा का करूंगी दूसरा ब्याह, अर जब बीच में टांग अड़ा दी ना, अर तो तू जाणिए और मैं जाणिए। अर सुण ले, मेरा छोरा नै तू मनावेगी। मैं मनाऊंगी? किसी बावली बावली बात करण लाग रही है माँ। अर एक बात बता, अगर थारे बेटा का तो हमने दूसरा ब्याह करवा भी दिया, वा के आंधे छोरे जाम देगी माँ? बात सुण ले, मैं मेरा छोरा का ब्याह करूंगी अर तन्नै क्यूकर समझावणा है? अर बात सुण, चल काम कर ले। तो मेरे मुंह नै के देखै सै माँ? ये भैंसां नै पाणी प्याऊं थी मैं। अर इसी कौन सी लुगाई होगी जो अपणे आदमी का दूसरा ब्याह करवा देगी? थम तो उल्टी बात करण लाग रहे हो। भैंसां नै पाणी प्यावै सै? अरे तेरा परछावां पड़ के तो इनके ऊपर ये भी काटड़े देवणी बंद हो जावेंगी अर भीतर नै मर ले। बेहूदी किते की, आके नै आड़ै पड़न लाग रही सै। न्यू नहीं, छोरा जामूं, छोरा जामूं, खा खा के नै पड़गी। आज माँ का हो के रहा है? आज तै पहले तो कदे न्यू ना बोली, ताने तो मार दिया करदी, पर ये बात कदे ना बोली कि तू मेरे छोरे नै मना ले दूसरा ब्याह की। एक लुगाई हो के एक लुगाई का दर्द ना समझ सकती। यो के मेरे हाथ में है? यो तो भगवान का हाथ में है। जब देवैगा, जब मैं तो बाळक होंगी ना, मैं कित तै ल्याके दे दूँ? के हो गया? क्यां तै सुलकण लाग रही है? फिर रोण क्यूँ लाग रही है? माँ ने कह दी किमे? या के किमे पूछण की बात है? अर किमे नई बात तो सै कोनी। रोज के ताने देण के काम हो गए माँ के। अर आज तो माँ ने चाळा ए कर दिया। आज के हो गया? होगा के था, माँ ने तो इसी बात कह दी, ठाई जा नै धरी जा नै। किमे कह्या भी होगा, कोई बात भी हुई होगी। बताती हाणा भी शर्म आवै मन्नै कि मैं इतनी गंदी लुगाई तो कोन्या जो अपणा आदमी का दूसरा ब्याह करवा दूंगी मैं। माँ की बातां ने दिमाग पे ना लिए, छोड़ इन बातां ने। अरे बावली, तन्ने छोड़ूं के मैं? सात फेरे लेके ब्याह कर ल्याया हूँ, न्यू थोड़ी छोड़ दूंगा। पे दुनिया ले सात फेरे तो तन्ने के न्यारे लिए हैं। अरे, इसी लुगाई तो किस्मत आळा ने मिल्या करे। किस्मत तो तेरी फूट रही ना, जो एक बांझ पल्लै पड़ रही ना तेरे। हे भगवान, इसी बात नहीं करेगी। बालक होंगे जब हो जाएंगे। देख, किस्मत ते मिली, इसी कदे माड़ी बात नहीं करेगी। बात तो मैं सही कहण लाग रही हूँ, और थारी माँ की भी गलती के है? उसने भी तो पोता पोती चाहिए ना। अरे तू छोड़ दे ना माँ की बात, मन्ने तू चाहिए है। अरे ये बात छोड़ तू, तू एक काम कर, देख खेत में तै आया हूँ, कसूती भूख लाग रही है, और जा रोटी लिया गरमा गरम। रोटी तो ले आऊंगी मैं, पर इस बात पर भी थोड़ा ध्यान धरियो। ध्यान धर राख्या मैंने, मैं अपना आप समझा दूंगा माँ ने, तन्ने किमे ना कहेगी, बाबू तै कहूंगा आज। रहण दियो बाबू ने कहण ने, फिर न्यू कह देगी सिखा दिया छोरा। कुछ ना है, कही जाण दे। ठीक है, मैं ले आऊंगी। ठीक सै। माँ भी गेल पड़ी है खामखा। अब न्यू बता, इसका हाथ में ही बालक देना। बाबू। हाँ भाई। घर में के चाल रहा, थमने बेरा होगा ना? के हो गया इबे? मेरे ली माँ थारली बोड़िया के ना रोज ताने मारी जा। मैं तो आप परेशान हो लिया। भाई। इब न्यू बताओ, बालक कित तै दे दे? ये रांड जो है ना, घर ना बसण कोनी दे, मैंने कई बार समझा ली, लेकिन समझ कोनी आंदी। बोली लोगां के इतने साल में फिरण के बालक हो लिए, तो माँ इनके बस की बात सै? वो तो भगवान की मर्जी हो जब बालक हो है, हैं? बाबू, मेरी माँ ने इस बात के ऊपर मेरा घर उजाड़ेगी। भाई, हालात तो इसे कर राखे इस लुगाई ने, बता। अरे, इब रही खरी बात, एक और नई बात स्यामी आई हो, थारी बुढ़िया बतावै थी, दूसरे ब्याह की कहण लाग रही है। अरे, सुनीता ने कहा है कि तू मना इसने, दूसरा ब्याह करवाऊंगी मैं तो मेरे बेटा का। पागल हो लिया? बाबू, बट्टा लगावेगी खामखा का। और न्यू बता ने, दूसरा ब्याह, ये कोई बात हुई बाबू? गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है। लोग के कहेंगे रे, घर में एक बहू बैठी है, दूसरी ले आया। बाबू। हैं? म्हारा खानदान में तो ये बात कोनी हुई। के बात है, बालक होंदे हो जाएंगे, इबे के बूढ़े हो गए भाई। 3 साल तो है बाबू ब्याह ने। हाँ, तो वो इसका तावड़ लाग रही है। लुगाई के है, लुगाई इस बेरन के कहेंगे तड़के, बता। मन्ने ना बेरा बाबू, समझा ली मेरी माँ ने, एक बार कह दियो तुम। भाई, मैंने तो खूब कह ली, और कह दूंगा मैं, चिंता ना करे, आण दे उसने। ठीक सै, समझा दियो तुम। समझा दूंगा मैं। लुगाई के बेरा नी के हो रहा है, बालक हो जाए, बालक हो जाए। अरे दोरा के पाल दे तू लेके, घणे ना थाले मिले। सुन गई, देखी जी, भगवान की मर्जी होगी, जब आपे दे देगा कोई खिलौना। एक भी ना पाक रहा, सारे काचे पड़े हैं, एक आधा होंदा तो खा तो लेंदे कम से कम। हाँ, मैं खुआऊंगी तन्ने कलाकां दे, खा तो लेण दे। और बात सुन, जो मन्ने कहा था वो काम करया तन्ने? वो माँ, मन्ने पूछी तो थी। फिर? फिर वो थारा बेटा नाट गया। बात सुन ले, मन्ने हाँ चाहिए मेरा छोरा का मुंह तै, अर जै नहीं हाँ करी ना, तो मार के ना थमने ना किसे नाला में बहा दूंगी। तो माँ, या मेरा हाथ में है के? इब मैं क्यूकर मनवाऊं? मेरा हाथ में था बस मन्ने कहना, मन्ने कह दी। इब ना मानना तो मेरा बस का ही बे। राजी राजी कह रही हूँ, फिर बेराजी तै इसी चीज खुआऊंगी, जान भी नहीं पाटेगी थमने। इब रोज रोज कलेश तो माँ एक के दिन मिट जाएगा, इसते बढ़िया कुछ खुआ प्या दो। अच्छा, मन्ने पागल समझ रही सै के तू? अक बेवकूफ समझै सै? तू न्यू बता, तू छोरा ने मनावेगी कि नहीं मनावेगी? हैं? माँ, छोड़ तो दे। मैं तेरी गट्टी कपड़ा दे दूंगी। माँ, मैं क्यूकर मनाऊं? क्यां तै पाछे लाग रहे हो तम मेरे? एक बात बताओ, इब हम बूढ़े हो गए के? जब भगवान ने देणा हो तो दे देगा। बूढ़े? और तू जवान होवेगी, बूढ़ी तो होगी। रही बात है, मनावणा तो बीरबानी के हाथ में हो सै। क्यूकरे ने क्यूकरे करके उसने मना, और नहीं मनावती हो ना, और तो डग्गे दे के ना गोडी बिठा दूंगी 10, और जान तै मार दूंगी। या बता दी मन्ने, समझी? थम तो इब भी अणहोई बात करण लाग रहे हो। माँ। अच्छा? मेरी बात सुनो। मेरा हाथ लगावेगी? बेहू किते की। जो काम कहा है वो कर ले। 2-3 दिन हो गया, माँ का के हो रहा? एक लुगाई हो के एक लुगाई का दर्द ना समझ सकती। माँ तो इसे तरियां करे, जिस तरियां मैं झोली में ले रही हूँ और उसकी झोली में घाल दूंगी। सुन ले भगवान, क्यों ताने दिवाण लाग रहा मन्ने एक औलाद के खातिर। दुनिया की झोली भरा है, मेरी भी भर दे, कम से कम ये ताने तो ना मिलेंगे मन्ने। उतर ले। मैं नाटू थी ना, अक ना जाओ डॉक्टर कै। फिर नाटे थी, बता ईब अपना कर्म तो कराएंगे आपां। तो इब डॉक्टर ने भी कह दी ना कि मैं माँ ना बन सकती, कि जरूरी के तमने रुपये फूकने? बावली सै के तू, दूसरे के चालांगे आपां, इसने कह दी तो। इब दूसरा के हो जाएगा? अरे फिर के हो गया, अपना बहम तो मिटाएंगे। बहम तो अपना परमात्मा ने मेट राख्या है। अरे माँ ने के जवाब देवांगे? कह दूंगा मैं माँ तै, माँ मन से कह दूंगा। क्यों बोल दोगे? झूठ का पाँ कोनी होंदे, एक ना एक दिन तो सच्चाई स्यामी आ ही जावेगी। अर इब तो मेरा डॉक्टर का भाज भाज के खुद की उम्मीद टूटण लाग रही है। अर एक बात बताऊं, मेरी मानो ना, तो हम दूसरा ब्याह कर ही लो। बावली हो रही है तू, दूसरा ब्याह कर ले। तेरे दिमाग में चल रहा है? दिमाग में कोनी चल रहा, जो भी कहण लाग रही हूँ मैं, थक हार के कहण लाग रही हूँ। ब्याह तो सै छोरा ना लाइन पे। ए, लास्ट बार कहूँ, अगर तुम मन्ने जिंदा देखना चाहो ना, तो दूसरा ब्याह कर लो। बता दी है मन्ने, मेरा यो लास्ट फैसला था। अरे सुन तो, देख, थी बावली हो रही है। अरे सुन, सुना है के? देख। रे छोरा, सुन, मेरी बात सुन तू। हाँ माँ, के हो रहा माँ थारे? अरे, जब या खुद हाँ भरण लाग रही, तो तू करता क्यों ना? माँ, मेरे क्यों फंदा घालण लाग रही हो? अरे देख लियो, पाछा थारी एक नहीं सुनूंगा मैं। भाई, ब्याह तो तन्ने करणा पड़ेगा, तन्ने इस घर की बेल चलावणी सै, अर जै नहीं मान्या ना, तो अपनी माँ का मरी का मुंह देखेगा। देख के बावले बेट।